अरे का हाल बा हो? अरे कैसन बाड़ू? हाँ टिकू चिनगुनी बड़ा ढेर दिन पर फोन कइले बड़ा भुला गइल बड़ा का करबू तहरा बगैर तो भिखारी के हाल हो गइल बा हमार। आ जा मिले खातिर। गांव के नाम फेकनपुर है, ससुर के नाम लोधी राम। ठीक है हम आवत तनी। हाँ वह बना के रखियो, सब चीज लेके अंतर खातिर कुछो बाकी ना रही लेके आवतनी हम। ठीक बा आवत तनी हम। ठीक रखा फोन। ये बोलैला है बिया आ चलो कुछ भीखो मांग ले तनी और ओकरा से यही बहाने भेंटो हो जाए हमार कब। चलो हे मन चले दो। पटना में आओ ना, पटना में मिलने आएंगे। ए भैया 2 दिन से भूखा बानी, हमरा कुछ खाए के दे दिए भैया। हमरा खाए के अभी तो कुछ ना मिलल। 2 दिन से भूखा बानी, देखिए एकदम पेट में पेट चढ़ गइल बा भैया। कुछ खाए के हमरा के दे दे। हट, हमरा भी 1 रुपया आता है लेकिन तोरा खाए कहां से दी रे? आइए भैया दे दी। जइबे तोर हई शरीर ले बड़ी सीजन कमाई के नहीं खे। जा भाग। अच्छा ठीक बा। जय नादम तो भगवान और भला करस। हर कहे के तचाबे के हुआ आपन कहाए वाला के बा सुखवा में सुभी के हु बाटे दुखवा बुझे वाला के बा। देखो चंडाल से तो मांगने है तो देवे ना कइले उन्हें काम। ए भैया 2 दिन से भूखा बानी, हमारे कुछ खाए पिए के दे दो पैसा दे दो भैया। हे भैया तो हम लोग के लाख लाख जिंदगी भगवान दो, नौकरी चाकरी में भगवान के उन्नति रहे है भैया। जुग जुग जियो लोग लाख बरिस भैया, जुग जुग जियो लोग लाख बरिस। ए बाजी सुना तनी आही दादा ई कच्ची के रोन धइले बड़ा हो, सब भिखारी हो बड़ो। अरे का कही टिलकुटिया, तू हमारे के बहुत अथी कह देले बाड़ू, बहुत बिछड़ गइल बाड़ू। जाए से बिछड़ गई तो ऐसे दिनावा देखे का पड़ता है टिलकुटिया। आ ये टिलकुटिया। अच्छा चलो चलो हो जा बैठो तो हो जा बैठो। हां ये टिलकुटिया। चलो बैठो। आ ये टिलकुटिया देखो तारा खातिर का ले गनी ये टिलकुटिया। तारा खातिर सब कुछ ले गनी। हाय देखो तारा देखो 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 तारा खातिर का ले गनी। नमूना नमूना चीज ले गनी तारा खातिर। बात ढेर दिन पर भेट भइल बा। ई कोनो मिलन साधारण मिलन ना हो, ई कृष्ण सुदामा के मिलन हो। जैसे हमारा तारा मिलन हो। देखो है का ले गनी। आई तारा खातिर जौन है बियाह हमें साड़ी ना मिलल है, ऊ साड़ी तारा खातिर ले गनी। ले हमार टिलकुटिया ला है देखो का जरूरत रहे लैला के। आह दादा का तना दिन पर भेंट भइल बा आ तू कहता रू का जरूरत है मिल लैला के। आई देखो ये टिलकुटिया तारा खातिर देखो है देखो ना ऐसे खा के देखो खा देखो है तारा खातिर बिस्कुट ले गनी। देखो तारा खातिर जैसन चाहबू नु ओइसन बा। ठीक है हटे हो आई देखो गांव के भिखारी बाबा हमें देखो नहीं का तुरंत बुला ले। देखो हम ले ना लेनी है छोड़ा नहीं है के। आई देखो आई का ले अरे बताओ ही के हो। गांव के भिखारी बाबा हमें जात नहीं होने तो बुला लेनी है। कहां जाने कहां से गए। देखो तारा खातिर ये हमारा गांव का भिखारी बाबा। आई भिखारी बाबा वाली सब ए आई आई काले पर हो होई कुली का हो तू बाबू जी को बुला के ले होता नहीं लौटा की लो ए बाबू ना रे। अरे चलो ना हम भौजी के जाने केकरा के बोला के बसिया हो कौन के बोले ले रे तो चलो देखाबो तनी ओकर रहन खराब हो गेल। चल चलो ना करो चल चलो
मार तुम क्यों वहीं मुंह क्या हरे कौन हरे भिखारी बाबा है मेरे गांव के। कहाँ के भिखारी हमारे तोरा गाँव के हाँ। हई साड़ी देखो तो नहीं हई फेयर लवली तो तेल तो हई बिस्कुट तो न पालिश हई चूड़ी ई तोरा गाँव के भिखारी हवे भिखारी से हट हट कहाँ के भिखारी ले मार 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 कर धर धर हट हे भैया तू लोग ऐसा लवर के प्यार में मत पड़ी है भैया देख लो लोग है हमार का गति हो गई ई सब के चक्कर में मत पड़ी लोग भैया हमार तो गति जौन भैया कहिल तू लोग अपना पड़ी अजस मत ली है भैया गो छू के तार लोग के गो लागत नहीं देख ले लोग का नतीजा हमार कह दे लोग बापे बेटा है देख ले लोग